बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अची ॾींहुं हिकिड़े खयम ख्याल संदी कैस लैला करियां कहल कार। किसो कुर्ब वारनि जो थिए मर मशहूर चङे बद चौधार भले सो ज़हूर। थियन मान राज़ी आशिक मदहस सचे सदक वारा सादिक मथस। वठी हर को इबरत सचाई सुणी ज़िक्र आशिकन जो आराहत घणी। ॿुधम ॻाल्हि हीअं पर किताबन कना ॿुधी तल दे बनायम बना। किसो कैस जो कई नमूना हुयो घणन हिन वजह के सही पुण चयो। फ़र्क फेर जाने सो मालिक मनान ॿियन जी फ़तवा ते जुड़मई बयान। न ॼाणा इल्म के न को अकुल मूं पने खां बिगर ही कयो नकुल मूं। करे मान मौला सो कादिर क़बूल रिथारू अजिए सभु थियन कम वसूल। आणे दौड़ दिल ते वेही कम विचार मिसल ख्वाब आए दुनिया दम गुजार। मुकोले मिटी मां ठिकर जो घड़ो सजो पेस तुंहिंजे भॻो ॾिस भरियो। अञा काल केची हो हित गुजाल ॾे सभु छॾे विया करे घर सुञा। को ॼाणा केॾां विया पतो नाए पेर हणा हथ उरगे ॾिसियो ख़ाक ढेर। जुदाई जतन जी थी मारे मूंखे हयो डंग ॾाढा थी ॾारे मूंखे। हले हो त अहिड़ा करे जा गुज़ार तंहिंखां पोइ पियो मूं उन्हनि जो क़दर। नियाजे निहोड़े सबा जा सजान आए अॼु सुबा ते अजल जो अचण। हयाती हिते जी आहे 4 ॾींहं लिखियो कलम क़ाइम रहे क़यामत ताईं। पढ़ियो मान मूंखे दुआऊं बेकन जेके यार संगती मंझा मोमनन। जेके दर्द वारा अंधो हल अजाब वॾी विंदर तिनखे किसो ई किताब।
ख़ुशी साण उन जे रसां ख़ैर खे थिए हाज हासिल वढिया वेर खे सम्झनि के सालिक पढ़िया तां मिलन नबी कल तंहिंखे जेके जाहलनि इशारा उते जा अॻियां कई ईंदा हणज दिलि इन खे करे कनि बंदा।